जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और आज 1 जून हरे, 1 जून है कि नहीं? हाँ, 1 जून हरे और शाम के 5:40 हो गए और मैं हा मार्केट जात हूँ, मोला बैंक के कुछ काम है ता 6 बजे बंद हो जाथे, जल्दी जाहूँ एकर वजह से। और अभी भी इतना धूप है ना, बता नहीं सकूँ मैं। कुछ नहीं, पर्दा लगा देथों, दरवाजा नहीं लगा और बाहर के दरवाजा लगा, लेकिन खोल दे दरवाजा, मम्मी लगा के गे रहिस। तो मैं बैंक जाहूँ कहात रहूँ बैंक, लेकिन अभी निकले रहूँ दरवाजा तक, वीडियो में देखहू मैं दरवाजा तक गे रहूँ, फिर अंदर आ गए। सर दर्द होत हे मोर तो, जाल नहीं भाई। धूप के देखे भी और आज एकदम तबीयत ठीक नहीं लगत हे। बोले हूँ एला, बगल वाले ला, कि मतलब ओकरे साथ जाने वाला रहे हूँ, तो वो बोलथे कि चल ना तहूँ ऐसे करके, तो फिर मैं ऊपर में रहे हूँ, ते सोए रहे हूँ, तो नीचे आहूँ, अब जाहूँ कहिके, तहन मैं बोलत मैं नहीं जाऊँ रे, ते जाए सकी तो गाड़ी निकालत हे, जा ते ही जा करके, तो अब वो जही कि मैं जाहूँ पता नहीं, गाड़ी निकालत लेके। और हमारे यहाँ गाड़ी ला पापा ले जाथे और आज बुकिंग में 3 बजे गिस हे, रुके रहो। संगवारी हो, गिस हवे, मैं हा नहीं हूँ, मैं नहीं जाऊँ बोले हूँ ता, तब मा सर दर्द लगत हे गर्मी के वजह से। आज मैं मतलब मैं कुछ काम नहीं करे हूँ मैं आज। नाश्ता बस बनाऊँ, नाश्ता कर पापा ला देना रहिस हे नाश्ता, तो नाश्ता बनाऊँ और उ खाइस हे, ओकर बाद फिर मैं दो ठो रोटी खाए रहूँ बस। ओकर बाद मैं कुछ करे नहीं हूँ, बस झाड़ू पोछा करे हूँ। बर्तन जो निकलिस ना, मैं धोए नहीं हूँ, पानी भरे हूँ, झाड़ू पोछा करे हूँ और ऊपर रूम ला पोछा नहीं करे हूँ। मम्मी हा करिस ऊपर रूम ला पोछा और बर्तन मन ला धोइस हवे। नहीं पता, एकदम गर्मी के वजह से ना वो हो गए रहिस हे, चक्कर आत रहिस एकदम। और कहाँ से अभी ग्लूकोज, कुछ नहीं पिए हूँ मैं। और मोला खाना खाना जरूरी रहिस सबसे पहले तो ना, का अगर मैं ना नींबू पानी पी लेते हूँ तो ग्लूकोज ना, तब मैं खाना नहीं खा पाते हूँ यहाँ। तो ओकर वजह से ना मैं पहले वही ले करे हूँ। और देखत हूँ एकदम मतलब इतना ये मन ना एकदम दर्द होथे, इच बस, बाकी और कुछ नहीं लगत हे। ये और एकदम सर घूमे घूमे लगत हे, एकदम पता नहीं का होही। तो चलो, तो संगवारी हो, देखो मैं कपड़ा बदल चुके हूँ। मैं यही पहने रहूँ कपड़ा ला और वो बदले रहूँ ओदे हरा वाले ला, काबर वो थोड़ा हल्का फुल्का लगथे। और ये कपड़ा ना नहीं पता टाइट होवत हे ऐसे साइड साइड से, बहुत दिन बाद पहने हूँ मैं हा। कॉटन है अंदर में करके, ये दिखत भले ऊपर ऐसी है, लेकिन अंदर मस्त कॉटन ही हल्का फुल्का लगथे, लेकिन टाइट होथे, ढीला करहूँ तब ठीक लगही। और मैं अभी जाऊँ कहत हूँ ना, बैंक के काम से अच्छा हो कि मैं नहीं गई हूँ, काबर ना बैंक के मतलब कुछ प्रॉब्लम है अभी, तो गिस ना और भेजे होता, तो वो बोला था कुछ बैंक का प्रॉब्लम है, सोमवार को वो होही, मतलब ऐसे करके, मतलब मोर जो काम है सोमवार को होही। बच गई मैं, जाए ऐसे जाबे और कुछ मिलतिस नहीं ना तो अखरतिस ओकर वजह से। तो चलो मैं मम्मी ल बता देथों कि अभी नहीं होय तोर काम, ठीक। मतलब मम्मी के काम से जाना रहिस, लेकिन मोर बैंक में काम रहिस हे, मतलब मोर बैंक से काम रहिस ऊपर वाला। अब वो समझ सकते हो, जो समझ गए थे। चलो मैं रखत हूँ, ठीक। तो देखो संगवारी हो, मैं का पियत हूँ, ग्लूकोज हरे पानी, काबर चक्कर चक्कर लगत ना, तो पीहूँ त मोला ठीक लगही, ओकर वजह से मैं पीहूँ। चलो मैं पी लेती हूँ। एक सांस में पीबे तब पिया जाथे इससे। मोला एक घाव शक्कर और थोड़ा नमक करके पानी करके दे दी तो मैं पी लूँ, लेकिन ये वाले थोड़ा ना अजीब लगथे वाले। और दोपहर में बुखार रहिस, ऐसे ऐसे लगत रहिस, मोला नहीं पता। कल धूप धूप में मैं गे रहेंव, मोला मच्छी लेना रहिस तो मैं मच्छी ले बर गे रहेंव धूप धूप में, मतलब ऐसे। अतने टाइम हो गए रहिस हवे, लेकिन अभी 6:30 बजे थे, तब भी से थोड़ा धूप रथे, जैसे हो गए है अभी, मतलब इतना ज़्यादा धूप है ना, तो इतना डिग्री बढ़ गई ना धूप के, मतलब 50, 60 ऐसे कुछ नहीं, 50 है शायद, मोर में बतात नहीं। मैं मतलब वो सुबह पढ़े रही हूँ ऐसे, मतलब मोबाइल में आइस था और अभी नहीं पता। तो ऐसे चलत है ना इतना हाई, तो एक बार में थोड़ा ना कम हो जाए, टाइम लगता ना। तो 6:30 बजे से थोड़ा धूप एकदम शांत होत तक से, और अभी तो देखे हो 5:30 से ज़्यादा हो गए, लेकिन धूप रहिस हवे। और अभी भी हालत खराब होत हे मोला तो सच्ची। मोर बुखार धर ले ऐसी या फिर एकदम नहीं पता, अजीब टाइप के लग। संगवारी हो, आप मन से बात करत रहे हूँ, बात ला भूल भी गए हूँ, का बात करत रहे हूँ। दीदी के फोन आ गए रहिस ना, तो मैं उठाया हूँ, तो भूल गए। बाहर में गाड़ी आत हे, मोर डॉक्टर पास जाए लगी लगत हे, सच्ची में बुखार बुखार लगत हे, छुए भी लगत हे। और सुबह काबर नहीं जाऊँ ना, नहीं दिखला हूँ थोड़ा बहुत भी, तब पानी वाले काम कौन करी घर के? नाश्ता तो चल कैसनो भी करके बन के खवा दी, पानी कौन भरी? ऊपर में भी और गर्मी के सीजन है, ठंडी के सीजन नहीं है कि पानी भरे के जरूरत नहीं रही। गर्मी के सीजन है, डबल टिबल लगथे कूलर में डाले बर, ऐसे हो जाथे। मैं सुबह डाल डालता हूँ और पानी डालत डालत कूलर में पानी डालते, पता है मैं का सोचता हूँ संगवारी हो? अत्ती जन बस बना हवे, मतलब पानी रख के, पानी वाले नहीं रहते टंकी कूलर के, वो नीचे के पानी के, अत्ती से बस बना है, जतना रहतीस कतनो लंबा बनातीस नहीं, 10 इंच 20 इंच के, उतना पूरा पानी भरते हैं, चाहे मत भरते हैं, ऐसे लगत। पता नहीं, और वीडियो मन में व्यू नहीं जाते ना, त ना सोच सोच के भी थोड़ा बुखार जैसे लगत हे, ओकरे भी थोड़ा ज़्यादा तबीयत खराब लगत हे कि वीडियो में व्यू नहीं जाते ना, कोई कमेंट नहीं करत हे, कोई कमेंट करतीस वो हिसाब से मैं डालते हूँ, समझ नहीं आते। कोई अतना झन देखत हो, कोई तो कमेंट करके बताए करो कि मैं वो हिसाब से डालूँ। ओकरे से ज़्यादा माइंड घूमत रहते, पता है कि कोई कमेंट नहीं करे ना, कोई व्यू देखत नहीं है वीडियो ला, मैं का करूँ ऐसे करके। हर कोई में ऐसे प्रॉब्लम होथे भाई। और बहुत झन बोलथे भी ना, मतलब ना बहुत बोले कि ना तोर तो अच्छा ही इतना, मतलब देख तो, मतलब सब्सक्राइबर नहीं रहिस तब भी अच्छा व्यू जात रहिस, अभी भी ऐसे कर। अब कोई अब ढप हो गए तब कोई बोल के दिखलाए तो सही कि अच्छा व्यू जाथे करके। कोई अच्छा होही ना तो टोन वो अलग टाइप के अच्छा वाले बात करही ना, बात करे के अच्छा वाले बात करे के और ऐसे वाले बात करे के बहुत में फर्क हो जाथे। हर अलग अलग बात करे के, तो ओकर मन के बात करने के अलग वो रहथे, पता है। तो चलो देखते हैं। आप मन से कुछ बात भी करना है, मैं आज नहीं तो कल के ब्लॉग में वो वाले बात ला बताहूँ। अभी फिलहाल हमर मोहल्ला में यही आहे, टैंकर आहे, पता नहीं कर यहाँ पानी भराइस कि नहीं भराइस हे, सब पानी भरात हे। सही में हमर यहाँ तो पानी भराइस हे, ये बगल वाले मन घर, बहुत घर पानी भरा है, इकर मन घर कैसे पानी नहीं भराइस पता नहीं। अरे मोला जरूरत है, देखो खुद बर पानी मंगवा डरिस। और पूरा मोहल्ला बर पानी नहीं आए ना तो कोई मंगाए भी नहीं। नेतागिरी में जे मन जाथे ना ते मन मंगा डरिस, है ना? सबके अलग अलग सोच रथे। पहले हमन भी इसने ना पाइप ला धरे रहन टैंकर के, अच्छा लगे, मतलब ऐसे अपन घर में पानी भराए, मतलब अपन धरबे तो अपन ज़्यादा भर सकबे, ऐसे वाले बहुत झगड़ा होन हमन भी पानी बर टैंकर के ऊपर। वो देखो वहाँ पे है ना गोल से, वहाँ पे चढ़ के ना पानी ढोवन ओमे गड्ढा से। बहुत सारा हर चीज ये देखो भाभी। देखो। जात रहेंव कन खड़े हो बर, लेकिन नहीं। शाम को अच्छा रहथे, मस्त ऊपर में माहौल हे, लेकिन कितना टाइम तक बाहर में ऊपर में खड़े रहबे। तो ऊपर में नहीं, हवा मस्त चलत, लेकिन नेचुरल हवा लेना चाहिए। गरम हवा भी रहथे ना, तो ओकर वजह से नहीं। तो चलो, मैं नीचे जात हूँ, ठीक।